नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो SPG 02 vlog video में घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज अपने हाथे मेहमान है निंबाराम जी और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। तो आपने एक बहुत ही सुंदर ज्ञानवर्धक बात सुणावां। और आज री जो अपनी बात है, मिनख ने आपरे माथे पूरो विश्वास होणो चाहिए। और महात्मा कह्यो है नी, जठे विश्वास वे, उठे भगवान रो वास वे। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। बात है एक राजा और बहरूपिये री। वीडियो ने आप लाइक जरूर कर दीजो और चैनल ने अभी तक सब्सक्राइब नहीं कियो है तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और घंटी रो बटन दबा एंड ऑल में सेट कर दीजो। तो नीम जी, अरे। एक पुराने टाइम री कोई बात है। अरे। बात है एक राजा और एक बहरूपिये री। अरे। तो बातड़ी इण प्रकार है, एक कोई राजा हा। अरे। राजा हा जो राजा रे दरबार में कहूं एक बहरूपियो आवतो। अरे। तो बहरूपिया आपरो नुओ नुओ रूप बणा सके। अरे। एक रूप तो बोने भगवान दियो ही है। अरे। और दूसरो रूप बहरूपियो एड़ो बणावे, आप जाणो, भले ही कुत्ते रो रूप को, चाहे शेर रो रूप को, चाहे कोई भगवान रो रूप को, कोई देवी रो रूप को, कोई देवता रो रूप को। अरे। जेड़ो भी रूप ने बणावणो वे नी, जेड़ो बणा दे। जेड़ो वो रूप बणा दे। अरे। तो बहरूपियो रो एक परिवार एक राजा री नगरी में आन डेरा दिया। अरे। एन उठे जको आपरे रेवण रो स्थान बणायो। दूजोड़े दिन, दिन उगते ही उण बहरूपिये कहूं कीनो। अरे। सबऊं पहला एक रामचंद्र जी रो बहुत ही बढ़िया भेष बणायो। अरे। रामचंद्र जी रो भेष बणान वो बहरूपियो नगरी रे मायने निकलियो। अरे। एन अठीने फिरतो, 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 फिरतो राजा रे दरबार रे आगे। अरे। राजा आपरे दरबार रे आगे चौखट रे माथे बैठा। बैठो बैठो उण बहरूपिये ने देख्यो, राजा रे मन रे मों पाणी पाणी देख्यो। अरे। राजा रे मों अंतो यूं करंट ढूको, वाकई में आज तो भगवान आया है। अरे। एन राजा हाथ जोड़ नमस्कार किया, हो तो वो बहरूपियो। अरे। पर उण भेष एड़ो बणायो, सेम भगवान जेड़ो भेष। अरे। राजा नमस्कार कर कह्यो, मैं भाई थने इनाम देणो चाहूं। अरे। कह्यो महाराज, इनाम देणो वे तो मैं लूं घणो ही। अरे। तो राजा आपरे गले रे मों एक कोई माला पहरियोड़ी मोतियों री। अरे। वा माला लेन बहरूपिये ने इनाम में दे दी। अरे। अन बहरूपिया रा मोर थपथपाया, कह्यो, वाह रे वाह, नमस्कार है थारी इण कला ने। कला ने। अरे। बहुत ही बढ़िया भेष बणायो भाई। अरे। भले थू केड़ा केड़ा रूप बणा दे? कह्यो महाराज, मैं तो और भी कई तरह रूप बणा सकूं और आप म्हारा रूप देखता ही रहो। अरे। राजा कह्यो, थू अठे म्हारे गांव में किता दिन है भाई? अरे। कह्यो महाराज, आज पहलो ही दिन है, राते आया हूं मैं। अरे। एन 7 दिन तक मैं थोरे इण गांव में रे, पसे मैं मारे अठूं निकल जाओ। जाता रहा। अरे। तो राजा मन में विचार देख्यो, 7 दिन है जणो पहलो ही रामचंद्र जी रो भेष बणायो है। अरे। तो ज्यों ज्यों 7 दिन जाए, जणो 7 दिन में अलग अलग रूप आपणे वो बताई। दिखाई। अरे। अब वो बहरूपियो उठूं इनाम ले आपरे घर गयो। अरे। एन दूसरे दिन उण बहरूपिये भेष बणायो आप जाणो नारद जी रो। अरे। एन बहुत ही बढ़िया भेष बणायो। अरे। मिनख आवता देखे जो कोई के ब्रह्मा जी आया, ब्रह्मा जी आया। अरे। क्योंकि ब्रह्मा जी रे बेटा हा नारद जी। अरे, अरे। अब राजा नमस्कार करे, जणो गांव रा लोग नमस्कार क्यों नहीं करे? पहला करे। पहला करे। अरे। सब जणा नमस्कार करे। अरे। यूं करते करते राजा रे उठे आया, राजा हूं मिला, तो बहरूपियो आपरे पासो जातो रियो। अरे। अब दिन किता बीता? दो। अरे। तीसरे दिन बहरूपिये रूप बणायो रावण रो। अरे। एन रावण ने तो आप जाणो माथा किता वे? 10। हाथ किता है? 20। 20 हाथ। अरे। एन 10 माथा ज्यारे 20 भुजा, गढ़ लंका रो राज। काल आयो जद सीता सुराई, भयो लंका रो नाश। एन राम जी मार दियो झटके रे। अरे। नहीं राम जी हूँ प्रेम नरक में ऊंधो लटके। ऊंधा लटके। रावण नो वेश बणायो, राम जी बण्या जणो तो किता निर्मल रिया। अरे। एन रावण बण्यो जणो आप जणो आतंक मचायो। अरे, अरे। जोरदार वो डक, डक, डक हंसणो हुरू हुयो। अरे। एन शुरू होतो होतो उण बाजार रे मो आय गयो। अब गांव रा नगरी रा सब लोग हैं देखण ढूका। अरे। एन आज रावण आयो, रावण आयो। अरे। इयो वो फिरतो फिरतो राजा री पोळले आगे आयो। अरे। राजा री पोळले आगे राजा रावण ने देखन राजा रो इयो मन रे मो जीव गदगद वे गयो। वा रे कला ने नमस्कार, वा रे बहरूपिया वा, वा रे बहरूपिया वा। अरे। यार बहुत ही बढ़िया भेष बणायो भाई थे तो। अरे। अब वो राजा रे उण पोळले आगे वो निकल्यो, एन पासो आपरे उण जको घरे गयो। अरे। 3 दिन होया, चौथे दिन भळे उण कोई देवता रो रूप बणायो। अरे। पांचवें दिन भळे कोई रूप बणायो। अरे। पांचवें दिन रूप बणायो अन राजा उण हेलो कियो। अरे। के अठे आओ भाई। वो राजा रे कने गयो, प्रणाम किया, महाराज, की गलती हुई? ना भाई, थारे में कई गलती वे सके। अरे। थू तो बेस बणावे एक हूँ आले आले। अरे। और बढ़िया बढ़िया बेस बणावे भाई, थारे हूँ कई गलती हो सके। अरे। अब राजा कह्यो, भाई, मैं थारा बेस घणा ही देख्या, एन बहुत ही सुंदर सुंदर थारा है जको ए वेशभूषा देखी। अरे। पर थू भळे किन्ना किन्ना रूप बणा सके? अरे। कह्यो, महाराज, भगवान कला दीनी है, एन बोलण ने मायने सरस्वती आपरो कंठ दियो है। अरे। अब मैं किन्ना बेस बणा सकूं, मैं तो कोई भी बोली बोल सकूं। अरे। एन किन्नो भी रूप बणा सकूं। राजा कह्यो, भाई तू इता रामचंद्र जी रो बेस बणायो, थे रावण नो बेस बणायो, थे नारद जी रो बणायो, थे और भी देवी देवता रूप बेस बणाया। अरे। अब म्हारी एक अभिलाषा तू पूरी कर दे नी। अरे। जणो थने मैं सम्मानित कर दूं पूरी नगरी रे। अरे। पुरस्कार दे। अरे। को कह्यो, महाराज, आप म्हारे हूँ कई अपेक्षा करो, मने बताओ। अरे। राजा कह्यो, मैं आप हूँ अपेक्षा करूं, एक केसरी सिंह वे नी। अरे। केसरी सिंह रो रूप रो बणान म्हारे हमें आ जाओ नी। अरे। तो मैं जाणूं थे पक्का बैरूपिया हो। अब उण बैरूपिये मन में विचार देख्यो, देखन कह्यो, महाराज, सिंह रो तो रूप केड़ो वे, वो तो आपरे देखोड़ो है ही है, पण मैं तो उण स्वभाव ने याद कर कर मन रे मो दुखी हूँ। अरे। राजा कह्यो, भाई, स्वभाव हूँ थारे कहूँ लेणो देणो? कह्यो, महाराज, एक रूप तो मने भगवान दियो है। अरे। दूसरो जो भी रूप मैं बणाऊं नी, वो रूप बिल्कुल है जको उण जेड़ो बणाऊं। अरे। उण जेड़ो बणाऊं, जण मैं राम बणियो, जणो मैं कितो निर्मल होन आपरे कने आयो। अरे। एन आप मने गळे रे में मोतियों री एक माला दी। माला दी। अरे। एन रावण बणन आयो, जणो लोग है जको म्हारे हमें जो जो डर डर घर रे में बड़ता। अरे। क्योंकि रावण ने 10 माथा न 20 हाथ हा। अरे। और उणरो स्वभाव आकरो हो। अरे। एन हसण में वो डक, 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 डक वो हंस्यो, क्योंकि वो तो राक्षस हो। अरे। तो मैं उण रावण हंसतो ज्यों रो ज्यों हंस्यो। अरे। अब आप मने को केसरी सिंह बणनो। अरे। तो महाराज, केसरी सिंह रे स्वभाव हूँ तो आप ही परिचित हो। अरे। आपने पतो है कि केसरी सिंह रो स्वभाव केड़ो है। अरे। राजा कह्यो, मने सब पतो है, पण केसरी सिंह बणन तू अठे आवतो वे। अरे। तो मैं थने जको इनाम घणो देऊं। अरे। कह्यो, महाराज, आपरी अगर आ इच्छा वे नी। अरे। तो मैं केसरी सिंह बणूं। जरूर बणूं। अरे। अब वो बैरूपियो ज्यूं ही आपरे घरे गयो, एन घरे जा नीम जी है जो आपरे घरों ने बात करी। अरे। कि आज मैं कोई खेल दिखान आयो हूँ। अरे। जिण मांयने राजा मने एक नयो काम बढ़ायो है। अरे। काले मैं कोई काम करूं, उण काम रे मो म्हारे कई है जको रोड़ा आई आडा। अरे। यानी म्हारे माथे संकट भी आ सके। अरे। और उण बैरूपिये रे परिवार कह्यो, एड़ो कई है, काले मने बणनो है केसरी सिंह। केसरी सिंह। अरे। और केसरी सिंह बणूं तो केसरी सिंह रे स्वभाव में मने रहणो पड़ी। अरे। और सिंह रो स्वभाव है कि वो किणी बख्शे नी। अरे। धके देखे वो नी। भक्षण करे। भक्षण कर ले, खा जावे। अरे। अब दूसरो दिन उगो है, स्नान पाणी कीना है। एन केसरी सिंह रो जितो उण कने खोलियो हो नी। अरे। श्रृंगार वो पूरो करन केसरी सिंह बण्यो। अरे। नीम जी, उणने भगवान एड़ी कला दीनी। अरे सा। जकी कला करतो जणो उण कला रे वो है जको शोभा में रेवतो। अरे। वो केसरी सिंह बण उठूं रवाना होयो जणो धीरे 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 उणरे सभाव रे में होळे होळे सेंजिंग आवणी शुरू हुई। अरे। सभाव रे में उणरे सेंजिंग आवणी हुई, ज्यों ही वो नगर रे में प्रवेश हुओ। अरे। एन जोरूं दाड़ करी है। अरे। एन हथळ पटकी है, एन लोगों रो काळजो होळे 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 कांपवा ढूको, धूजण लागो। अरे। थर्रावण ढूको। अरे। एन लोग दौड़ दौड़ न आपरे घर में बड़िया रे, आज सिंह आयो, सिंह आयो। अरे। पर आज इयो केवणियो कुण नी हो कि आज बैरूपिये सिंह रो रूप बणायो। अरे। आ बात केवणियो कुण नी हो। अरे सा। और के जको आ ईज बात करे कि आज अपणी नगरी में केसरी सिंह आयो। सिंह आयो। अरे। अबे टाबर, लुगायों, बूढ़ा, ठाडा मिनख दौड़ दौड़ हेंग आपरे घरे में वड़ ढूका। अरे। अब उण बैरूपिये रे तो वो सिंह रो रूप किने बतावणो? राजा। राजा ने बतावणो, राजा रे दरबार में जावणो। अरे। पर वे जका लोग हा, वे लोग है जको हेंग दौड़ दौड़ घर रे में प्रवेश होण ढूका, घर रे में वड़ ढूका। अरे। अब वो सावतो तो ही उण गांव रे लोगों ने आ बात कर नी सके हो कि मैं सिंह नहीं हूं, मैं बैरूपियो हूं। अरे। वो चुपचाप यूं दाड़ करतो करतो दे राजा री पोल आगे। अरे। राजा री पोल आगे तो आप जणो कई ऊभा वे, राजा रा नौकर, साकर, आली, बालदी, कोमदार, दास, दासियों, सैनिक, मंत्री, संतरी घणा ही ऊभा वे। अरे। एन बे दौड़ दौड़ न अड़ा, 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 हेंग दे राजा रे दरबार रे। राजा कह्यो रे भाई थे गेट रे माथूं आगे हु गया, हेंग ये दौड़ दौड़ कीकर आया? अरे। कह्यो महाराज आपणी नगरी रे मो आज एक केसरी सिंह आयो। सिंह आयो। अरे। राजा कह्यो बैरूपियो है, कई बात करो, कठे सिंह आयो? अरे। के बैरूपियो नी है, आज सिंह आयो है। अरे। एन थे आप देख जो ठा पड़ी। अब ज्यों ही वो सिंह राजा रे उण दरबार रे मो प्रवेश हुओ। अरे। राजा देखियो बैरूपियो है, पर राजा हावळ मीठ हूं मिलान देखी, राजा री काळजे रे मो आ धड़कन पड़ी। अरे। राजा ही डर गया कि वो तो बैरूपियो नहीं, वो तो सिंह आयो आज तो। अरे। वास्तव में सिंह आयो रो आज। अरे। एन राजा एक बार तो कुर्सी रे लारे जावे, न कुर्सी रे धके आवे, न लारे जावे, न धके आवे। अरे। राजा रा आदमी हा जका हेंग कुर्सी रे लारे छुपे छुपे न बैठा। अरे। अब वो शेर सावे है तो एक ने एक, एक ने सुग सुग न खा जावे। अरे। पण वो बैरूपियो सिंह बणोड़ो जको थोड़ो आपरो आपे रे मो रेवे, लेकिन सिंह रे स्वभाव रे मो उण नाश करण ढूको उण दरबार रे। अरे। दरबार रे मो नाश करतो, करतो, करतो राजा कह्यो, बैरूपिया, हमें थारे जको कला ने नमस्कार है, आज हूं पसे मारे कोई खेल नी देखणो थारो। अरे। ए थू है जको हमें थारो असली रूप बणा पासो। अरे। तो ही वो केसरी सिंह असली रूप पासो नी बणायो। अरे। जणो राजा ने लागो आज वो बैरूपियो नी है, हाँ, सिंह। एन आज तो सिंह है। अरे। अब राजा रे राजकुमार। अरे। एन वे दौड़ता, दौड़ता, दौड़ता दरबार रे मां आया, आवती है जको सिंह रे नेड़ा आया रा। अरे। अब सिंह रे नेड़ा आया जणो जान जको राजकुमार रे माथे ये झड़प घाल दी। अरे। झड़प घालते ही राजकुमार ने गळो पिसड़ियो बाके हूं, एन गळो पिसड़ राजकुमार ने दरबार में खत्म कर दियो। अरे। दरबार ने खत्म करियो नी। अरे। दरबार रे मोय खत्म करियो तो ही राजा उठ दौड़ बारे नी आया। राजा ने तो आपरा प्राण प्यारा हा। अरे। राजा बारे आवे तो राजा ने मार दे। अरे। संतरी मंत्री सैनिक बारे आवे तो बोने मार दे। अरे। वे तो हेंग आपो आपरी जगह छुपन बैठा। अब है जको राजकुमार ने मार वो सिंह है जको पुटो पासो फिर। अरे। राजा ने यो पक्को ठा पड़ गयो कि आज बैरूपियो नी आयो। आज सिंह है। आज सिंह खुद आयो है, पण मारे राजकुमार ने मारनो जावे कीकर? अरे। और राजकुमार ने मारन कीकर जावे? अरे। अब राजा कहूं एक काम बैरूपिये ने सिंह बनने रो कह्यो नी। अरे। उण समय रे मो बैरूपिये एक काम राजा कनूं करवा दियो। अरे। राजा ने कह्यो, महाराज, सिंह रो स्वभाव तकड़ो घणो है, मने एक तोंबा पत्र लिखन दो रो। अरे। काले सिंह रे स्वभाव में आ जाऊं, मारे हूं कोई गलती हो जावे, अरे। तो मने थे गरीब आदमी ने मार दो। अरे। इण वास्ते मने तो मारे आपरो तोंबा पत्र माथे साइन कर लिखन दे दो कि जो भी करी थारे स्वभाव रे अनुसार मैं जको थने कोई प्रकार री सजा या दंड नी दूं। अरे। राजा रे तो पूरो जको प्रमाण पत्र बणा दियोड़ो। अरे। वो सिंह उठूं बारे निकलियो अन राजा दौड़न आपरे जको राजकुमार ने संभालियो। पण राजकुमार तो तड़प तड़पन खत्म हो गयो। राजा मन में विचार देख्यो, भाई सिंह है जको राजकुमार रो भक्षण क्यों नी कीनो? अरे। खाली मारन गया पर देही तो है ज्यों री ज्यों पड़ी, घोटो पिसड़न मार दियो। अरे। अब बैरूपियो तो वो हो ही नी सके। अरे। क्योंकि बैरूपियो तो सिंह बण्योड़ो वे तो कोई हासोणी सिंह जैड़ा दांत न कोई सिंह जैड़ो ही थोड़ी दिखे। अरे। वो तो बणावड़ो रूप है, पण वो तो सिंह आप हो। अरे। अब बारू गेट बंद करायो। गेट बंद करान कह्यो, अरे भले कोई सिंह आवतो करतो है ने वेद जी ने बुलाओ, उपचार कराओ। अरे। वेद जी ने बुलाया, वेद जी नाड़ी देखन कह्यो, भाई राजकुमार तो जाता रिया। अरे। होयो कांई? के सिंह आयो, सिंह है जको भक्षण कर दियो। अरे। अब थोड़ी जेज हूं बारू है जको दरवाजो बजायो। राजा रो एक आदमी बारे जान जोवे तो बैरूपियो बारे गेट रे माथे खड़ो। अरे। एन आन राजा ने कह्यो, महाराज बारे बैरूपियो आयो, तो बैरूपियो ने आवण दो मो। अरे। आज राजा रे मो बहुत बड़ो दुख पड़्यो। अरे। राजकुमार भरी सभा रे मो सिंह खत्म करन गयो परो। अरे। पण आज बैरूपियो आवे, बैरूपियो ने तो बुलावणो पड़ी। अरे। एन बैरूपियो आवते ही खड़ो बोलो बोलो ऊबो, बोले नी। अरे। एन राजा कह्यो, बैरूपिया, थने मैं सिंह वणन आवणो कह्यो, थू तो आयो कोनी, मारे आज सिंह आयो अठे जको राजकुमार ने खत्म कर दियो। अरे। कह्यो महाराज, वो कोई सिंह नी हो। अरे। वो तो मैं ही हो। अरे। मैं बैरूपियो जो, मैं सिंह रो बेस करन अठे आयो। अरे। एन राजा रे तो कोन खून हाथ में आय गया। पगों रे नीसूं जमी खिसकी। कह्यो बैरूपिया, एड़ी थारी हिम्मत? राजा झट देतो तलवार बारे काढ़ी, कह्यो बैरूपिया रो माथो काट। अरे। एन बैरूपिया आपरो तोंबा पत्र बारे काढ़े, लो महाराज। अरे। ओ तोंबा पत्र देख लो, ओ थे ही तो लिखन दियो। अरे। एन आज थे को बैरूपिया ने मारूं तो पछे मने ओ तोंबा पत्र लिखन क्यों दियो? थे कांई कह्यो, कोई नुकसान होई तो वो मारो। उण बैरूपिये कह्यो, महाराज, मने इण बात रो पूरो डर हो। अरे। कि मारे हूं कोई आतंक वेगियो, मैं कोई गलत काम कर दियो तो राजा मने मार दे। अरे। इण वास्ते मैं आप कनूं पहला ही तोंबा पत्र लिख ले लियो। अरे सा। अब वो तोंबा पत्र देख लो, वो आप ही तो लिखन दियो है। अरे। और ओ तोंबा पत्र लिखन दियो पछे ही आप मार देवो तो भले ही मैं मार दो, मैं थारे होमे ज खड़ो। अरे। अब बैरूपिये तो आपरे जको तोंबा पत्र बतान खड़ो। अरे। राजा वा तलवार लेन पासी म्यान में घाली। अरे। राजा तलवार लेन म्यान में घालन राजा बोला बोला ऊबा, कांई करे। अरे। क्योंकि अब आज राजा रो राजकुमार है जको खत्म वेग्यो और वो बैरूपिये खत्म कियो। अरे। पण बैरूपिये रे हाथ री बात नी है। बैरूपिये कह्यो, महाराज, आप मने सिंह बणने रो कह्यो, एन सिंह रो स्वभाव आपने ध्यान हो, सिंह बण्यो पछे मने तो इण बात रो कांई ठा पड़्यो को। अरे। मने घणो ही ध्यान हो कि मारे धके आई नी तो मैं खाऊं, पण वो माडी धके आयो जणो मने जो मजबूरन खाणो पड़्यो। अरे। और मैं एक आध ने खत्म नी करतो तो मने सिंह कुण केवे? अरे। हैं? मैं जण वास्ते तो मैं सिंह रो स्वभाव थाने पहला है जको कह दियो। अरे। राजा उण बैरूपिये ने इनाम तो कांई नी दियो। अरे। राजा रे दरबार रे मो तो शोक री लहर दौड़ गई। अरे। बैरूपियो आ बात कह न आपरे जको पासो घरे गयो। अरे। मन में विचार देखियो, राजा नाराज होया। आज अपने राजा कोई इनाम नी दियो। अरे। राजा रो इच्छित रूप बणायो। राजा कह्यो केसरी सिंह रो रूप बणावणो, और मैं केसरी सिंह जैड़ो रूप बणायो, पण राजा मने इनाम आज दियो कोई। दियो। क्योंकि राजा मारे माथे नाराज वे गया और मारे हाथों बहुत बड़ो जघन्य अपराध वे गयो। अरे। पर कोई बात नी, नी दियो इनाम तो राजा रे नुकसान तो होयो। अरे। अपने हमें अठूं हालणो ठीक है, नी तो राजा अपने मार दे। मार दे। अरे। राजा मन में विचार देखियो, हमें बैरूपिये ने खत्म करूं तो मारे तोंबा पत्र बणा दियोड़ो। अरे। सजा तो मैं दे नी सकूं। अरे। एड़ो काम करो, जको बैरूपिये ने मिल जावे सजा न अपणो हो जावे काम। अरे। मंत्री गणों सब है जको बातचीत कर, मंत्रियों सब राजा ने आप जणो सलाह दीनी। अरे। और सलाह देन कह्यो, महाराज, उण बैरूपिये ने कहो थने जको सती रो रूप बतावणो। अरे। सती कीकर वे? अरे। ओ रूप बतावणो जणो आपी बैरूपिये ने कर देवो सती, उणने मार देवो। अरे। बाळ देवण हुआ, वो मर जाई, खत्म हो जाई। अरे। थोरे सजा उणने देई जाई, एन बैरूपिये री जीवन लीला पूरी हुई। समाप्त हो जाई। अरे। तो राजा आपरो आदमी भेज्यो, बैरूपिया ने दरबार में बुलायो और कह्यो, बैरूपिया, तू 7 दिन अठे रही मारे? के हाँ। आज कितरवो दिन है? कि आज तो छठो दिन है। कह्यो, महाराज, छठो दिन है, आज तो मारे हाथों बहुत बड़ो अपराध होयो, मैं उण बात ने कदी भूल नी सकूं। राजा कह्यो, मैं भूलने वास्ते तैयार हूं, तू होस मत कर। काले सातवों दिन है और काले एक रूप मैं कहूं जको थाने भळे बणाऊं। अरे। कहो महाराज, थे कहो जको मैं बणावण तैयार हूं, और तो कोई बोलो। अरे। काले थने एक सती रो रूप बणावणो। अरे। एन वा सती कीकर वे मने दिखावणो, बैरूपिया रे तो पगोर नी सूझे, मैं खीसे। अरे। उणने ठा पड़ियो हमें आपणी मौत आई। मौत आई री, सती रो रूप बणावणो जणे तो सीता बणाई। अरे। और सीता रे माथे बैठन मारे तूळी लगाई। अरे। ए मने बाळ, मारो पापो काट। अरे। अब उणने ठा पड़्यो, पण राजा रे धके वो नट कीकर सके। अरे। उण सिंह रो रूप बणायो तो वो सती रो भी बणावणो पड़े। अरे। उण कह्यो, महाराज, बिल्कुल, मैं काले सती रो रूप जरूर बणाऊं। अरे। अब दूसरे दिन, दिन उगो है, एन राजा घणा रा चार पांच गाडा लकड़ा सणिया है। अरे। चिता बणाई है। अरे। और कह्यो, भाई सती आवे तो इणे माथे बणान सती उणे, अरे, कर दो। लकड़ा तो अपणा ही बळ जाई, पण उणी जीवन लीला समाप्त कर दो। अरे। जेड़े उण बैरूपिये कहूं कीनो, आपरे पत्नी रा लिया कपड़ा, अरे, नवा कोई पीरियो रे घर रो बेस आयोड़ो। अरे। पैर परो, नाक रे मो नथड़ी, आप जणो कानो रे मो लोळिया पैर दिया। अरे। वाला पैर दिया, गळे रे मो हार पैर लियो, माथे रे मो टीलड़ो बांध दियो। आप जणो जित्ता स्त्री रा सणगार वे नी, 16 ही सणगार परा करन हूबहू बण सती बण दे उण नगरी रे मांय। अरे। आज पूरी नगरी रा लोग राजा रे दरबार रे मो खड़ा। अरे। और राजा आज बैरूपिये ने इण प्रकार हूं सजा देई कि बैरूपिये ने आ बात वोई घणा दन याद राखी के जको राजा रे हाथे व्यवहार करणे रो कांई फळ मिल्यो। अरे। अठीने बैरूपिया आन प्रणाम किया, प्रणाम महाराज। कह्यो, सती तो आया रा, लो हमें उणने सती कर दो। अरे। एन उण बैरूपिया हाथ जोड़न कह्यो, महाराज, सती किणने के? हमें थे है जो ही मने ले जान बाळ देवो, जणो मैं सती नी वधूं। अरे। पसे तो मारी ये जो मने बाळ्यो वधी। अरे। भले जीवते ने बाळो, मरियो पसे बाळो। अरे। सती हमेशा कोई पुरुष वे उणे लारे होया करे। अरे। ई जी सती नी वे। अरे। एकाध कोई पुरुष थोरे नगरी में मने दे दो नी, तो उणे हाथ मैं बळूं तो पसे मैं सती हूं। अरे। राजा मन में विचार कर देख्यो, अपणे राजकुमार खत्म होयोड़ो, हाल तक अंतिम संस्कार कियो कोई। अरे। एन उण सती ने कह्यो, सती, ओ है थारो पति। अरे। एन थू हो इणे लारे सती। सती। ओ थारो पति है, मारो लड़को है, जको थारो पति है। अरे। एन थू हो जा इणे लारे सती। अरे, अरे। कीकर हमें ठीक है? एन बैरूपिये देख्यो, केड़ी बकरी डब्बे में आई है। अरे। सा ओ मारो पति, एन मैं हूं इणे लारे सती। सती। तैयारियों करो। अरे। ढोल, नगारा, शहनाइयों बाजतो ही उण राजकुमार ने लेन चिता रे माथे पढ़ा दियो। अरे। और बैरूपियो सती बण्योड़ो जको ले जान उठे बैठ गयो। अरे। अबे जको उठे बैरूपियो बैठो, बैरूपियो एक भगवान रो भगत हो। अरे सा। माँ सरस्वती रो उपासक हो। अरे। एन उण बैठते ही भगवान ने याद कीना, हाथ जोड़न उण सती, हे प्रभु, हे भगवान, हे ईश्वर, मैं सदैव आपरी माळा फेरी है। अरे। और आपरी माळा रो ओ फळ मिल्यो। अरे। आज मारी मौत हो री है। अरे। हे महाराज, हे प्रभु, हे ईश्वर, अब दया करो तो मारे माथे हमें करो। अरे। नी तो नी पसे तो आप जणो कासबो न कासबी भगत उण हांडी रे मो बे उबळे हा। अरे। जणो केवे कासबो, सुण कासबी हरि ने हेलो दे। दे। अरे गरुड़ सोड़ हरि आवसी तुरंत खबरों ले। सांवरा 12 सेली रे आजा भगतों रा बेली रे। बेली। क्योंकि भगवान ने कहे, प्रभु आ सेली बार है। अरे। एन हमें तो थोने आवणो पड़े। एन हमें नी आया तो पछे थोरे आवा रो काम है कोई। एन भगवान रो सिंहासन धूजण ढूको। अरे। नारद जी आन कहे, भगवान आपरो सिंहासन यूं हाले कीकर है? के वो नारद करो पछे हाले नो ध्यान दे दे कोनी हाले क्यों है? अरे। अब नारद जी आंखें बंद करन ध्यान दियो के ओ महाराज एक सती है और जिण सती ने जबरदस्ती सती की जावे। अरे। एन आपने जको ना प्राण बचा। अरे। भगवान ध्यान लगान देखे तो कहे, अरे नारद जी, आ सती नी है, ओ कोई थोरो शिष्य है। अरे। एन ओ जको बैरूपियो है, एन ओ सती रो रूप बणान राजा रे राजकुमार लारे सती वे। अरे। पहला तो राजकुमार ने सिंह बणन खत्म कियो, अब लारे सती वे। अरे। ओ राजा रो आदेश है। नारद जी कहो, एड़ी बात है तो महाराज उणने बसाओ थे। अरे। अरे उणने बसाओ तो राजकुमार ने जीवतो करनो पड़ी। अरे। तो ओई काम महाराज थाने करनो पड़ी। अरे। अब भगवान उत्तर दिशा हूँ आई बाजे बाव स्वभाव। अरे। आप जाणो बादलियों एन घटा घनघोर छाई है। अरे। बिजलियों खमण ढूकी है, जोरदार बरसात होण ढूकी, आप जाणो गांव रे मो बाढ़ री स्थिति पैदा कर दी। अरे। आप विचार करो, अठीने तो माथे बरसात बरती वे, अठीने उण चिता रे मों अग्नि देणी वे तो अग्नि कीकर लागे? लागे कोई। उठे तो शमशान घाट रे मों तो पूरो पाणी पाणी वे गयो। अरे। वा चिता आधी डूब गई। अरे। एन वा सती आपरे पति रो शरीर लेन खोळे रे मों बैठी, वो खाली नी डूबो। अरे। बाढ़ री स्थिति पैदा हुई, लोग दौड़ दौड़ जान राजा ने केयो, महाराज, नगरी रे मों बाढ़ आई री, गांव रे वो डूबन मर जावां आपां हैंग। अरे। इण वास्ते थे उण सती ने रोको, सती नी करणी उणने। अरे। और उण बैरूपिये ने मारो मती थे। अरे। जे थे मार दियो थे तो विसार ही करो, जेड़े गांव डूब जाई। अरे। आ बरसात बंद को वे। अरे। एन राजा ने ठा पड़्यो, एन राजा जान कह्यो, आज हाथ जोड़न कह्यो, मैं आप हूँ माफी चाहूँ। एन वास्तव में आपरे जको आज सती होया बराबर हो। अरे। एन मारे सती वेणो कोनी, मारे राजकुमार गयो तो गयो। अरे। एन आ बात करी, उण समय में होळे होळे बरसात बंद हुई। एन भगवान री एड़ी कुदरत बणी, वो राजकुमार पासो जीवतो हुयो। जीवतो वे गयो। अरे। राजकुमार जीवतो होयो, बैरूपियो आपरे हागे बेस में आयो, राजकुमार रो हाथ पकड़ एन राजा रे दरबार रे में आयो। अरे। राजा बैरूपिये ने धन्यवाद दिया और बैरूपिये ने कह्यो, बैरूपिया, मैं तो मरन जियो हूँ। अरे। अब मारो राजकुमार ही थारे हाथों खत्म वे गयो, एन पासो जीवन दान ही दे दियो। वाह रे वाह, थारी कला ने नमस्कार है भाई। अब तू मांग ले, मांगे जो कोई मैं दे दूं। अरे। कह्यो, महाराज, मैं कई मांगू, मैं नारी होती तो आपरे पुत्र रे हाथे ब्याव कर देती। अरे। पर मैं तो बैरूपियो ठहरियो और आपरे कनू कई मांगू, आपरे जको देणो जको मने दे दो। अरे। राजा वने जको इतो धन दियो, इतो धन दियो नीम जी, अरे। वोरे जको ऊंसायो नी हाल्यो। अरे। खूब धन संपत्ति दे एन वो उठो है जको रवाने कर दियो। अरे। और आपरे जको रस्ते गयो, उण दिन राजा बैरूपियो रा खेल देखणा बिल्कुल बंद कर दिया। बंद कर दिया। राजा ने ठा हो कदी है जको पगो निसली फोरी आई, जेड़ो घर बर्बाद करन उबा रहे हो। अरे। और राजा आपरे आराम राज करे, एन खाया पिया राज करे। तो नीम जी, अण कहाणी बात कहणे रो भाव ओ है, अरे, कि आदमी में सत्यता होणी चाहिए। अरे। चाहे कोई भी काम करो, कणी धंधे माथे जाओ तो जो भी धंधो करो, उण धंधे रे मों पूरो चित लगान, मन लगान धंधो करो। अरे। जदी उणो आपने फल मिले। अरे। बैरूपिये जो भी आपरो रूप बतायो, भगवान ने याद करन पूरो है जको एकदम सटीकता हूँ रूप बनायो, तो जको रूप बनावतो उणे मों उणी मूर्ति दिखती। अरे। एन आप जाणो एक भले मिनख कह्यो है, मोकूं क्या ढूंढे बंदा, मैं हूँ तेरे पास में। अरे। पुरी द्वारका में नहीं बसता, नहीं काशी कैलाश में। अरे। वचन हमारा सच कर मानो, मैं वसता विश्वास में। और बैरूपिये ने भगवान रे प्रति विश्वास हो, एन विश्वास हूँ ही खेती करतो। पाक्या करे। अरे। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात वीडियो पसंद आयो वेला। अगर आपने बात अच्छी लागी हुए, वीडियो पसंद आयो हुए, तो आप वीडियो ने लाइक जरूर कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल में सेट कर दीजो। अरे। पासा मिलांला फिर कोई एड़ी नई बात रे हाथे, जेड़ तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।